लिखे तो जेके भी या रसूल चढ़ण वेठा आहियो उन आशी लिखे दो हो कदे न तू जा मेरो बुडंदो कदे न तू जा मेरो बुडंदो छो त धारण वारो वेठो बा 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 इन्ना आतैना कल कोस प्यारण वारो वेठो बा इन्ना आतैना कल कोस प्यारण वारो वेठो बा इन्ना आतैना कल कोस प्यारण वारो वेठो बा इन्ना आतैना कल कोस जा फिर जा पुट मुअल हुआ भई आई महबूबन के खबर अगे केड़ी खबर हुई जा फिर तू के केड़ी गणती ओ जियारन वारो जियारन वारो बैठो बा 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 इन्ना आतैना कल कोस प्यारन वारो बैठो बा इन्ना आतैना कल कोस प्यारण वारो बैठो बा इन्ना आतैना कल कोस आई थी इज्जत वही बुलदी तुझी आई बाग में जान न चलदी तुझी दोस्त तुम्हारी बाह के बिल्कुल ओ ठारण वारो बैठो बा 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 इन्ना तैना कल को से महबूब जे हुस्न जी गाल अचे थी दिल चे थी अज या बिना ताए सामू पेश कया थो महबूब जी हुस्न जी गाल सरकार जी हुस्न जी गाल लिखे तो जेकी बुधल हुजे सिर्फ वो चे सुभान अल्लाह जेको बुधल हुजे